फुआ लागब हमने के कल्लू भाई से भाई बहन के रिश्ता बा तो घर में शादी बियाह चाहे लड़का उइका होले तो फुआ पहले आवेले तो पहले हमरा के नेवता जइया भइले बाबू तो हम खुदे नेवता दे देली कहनी कि जल्दी बोलाई सोहर गावे खातिर। अब मंदिर में फुआ लोग बैठल बा तो जौने के पहले हम लोग तन बंटवारा कर देब लोग शिल्पियों के आना तो ना मिलो नहीं तो फिर आज दिवावे के पड़ी। मम्मी बैठल बानी फुआ लोग बैठल बा परिवार में पूरा रिलेशन के लोग जुटल बा ने पापा जी बानी पापा जी हमार गाना खूब सुने ने उहाँ के कोई गो गाना पसंद बा हमार ओमन से वो गाना गावत है कि बाहर निकलल पे अरे पहले रहले काजू कि खरोट हो गइले हम कब के मामा जी हमने के बीच में आइल बन जा पूरा भोजपुरी के इंडस्ट्री के मामा लागम सब लोग के मामे है तो खाना पे कंट्रोल करी साथे पीछे अभय बाबा बैठल बनी उहो के धीरे धीरे भाभी खियावत तरी काहे न कोई मिले लगी ना आधे के रोटी जैसे से शादी भइल बा कि अब तो अरे मइयो ना डोले सइयो अरे मोट हो गइले सामने तमाम कैमरा लागल बड़ी सब भैया लोग पहले ही डिमांड हो गेल कि बढ़िया बढ़िया गाना गाई तो हम खराबो ना गाइला जितना गाइला सारा सुपर डुपर हिट होला भैया। एने चाचा लोग बैठल बा सब लोग ताकत कि आज शिल्पिया के देखत है तमाम गाना में सुन ले बन जा कि पातर कोरे होया बोले हो जाके जैसे नैया कि ओ सही मोर सैया कि बाहर निकलल गावे के गाना और मामा जी की तरफ से एक जगह से गावे एक जगह से जेकरी हमरा पूरा तो पूरा परिवार संगीतमय हो जाला जेकरा घर में वो कलाकार हो जाला तो अच्छा स्कूल के प्रिंसिपल साहब वाह बाहर निकलल हो जाला तो देखिए जोरे में आज प्रोग्राम होता हमने के हर प्रोग्राम राती बेरा कर ले जा काहे बा वे तो लेवल उठा दीजिए काहे से हमारे बैठल अच्छा नहीं लगा काहे बा
अरे डोले न पलाई न पला अरे राम हो राम कि पहिले रहो कि जो रोट हो गइले कि पहिले रहो जो रोट हो गइले पहिले रहो जो रोट हो पापा जी के पोतल भोरे माछी लो सुनी ना बोलू भैया सबके शादी होता कुछ हमरा लगभग 80% लोग के भोजपुरी में शादी हो गई 20% लोग बचल बा जैसे आशुतोष बाबा बचल बनी बिका गया ना बस तब मिलल हो बढ़िया दाम मिलल बाकी ना पड़ी दामे से शादी हुई का पीआरएस के पैसा से तो लोग लाल हो गइल आ तिलक में 4 गो गाय तका गाना के लिखी ओहू पर गाना बन जाए बहुत सारा गाय आ रंजीत भैया के भी थोड़ा सा भैया उधर से आप लोग रास्ता दे दीजिए गंगा जी की तरफ जाने के लिए जो लोग भी खड़े हैं थोड़ा थोड़ा साइड हो जाएं रास्ता को थोड़ा सा आप लोग क्लियर कर दे 2 मिनट के लिए।